नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते में आं थुआढ़े कन्नै रंजीव मेहता। इस बेल्लै जित्थै अस खड़ोते दे आं हीरानगर कस्बे दे बिच, एह् मेरे पिच्छें तुस दिक्खा दे ओ, एह् इक आमली दा बूह्टा ऐ ते थल्लै आमली पूजन चला दा। इस आमली पूजन दा जेह्ड़ा म्हत्तव ऐ, साढ़ी हिंदू मान्यता बिच बड़ा गै ज़्यादा दस्से दा, क्योंकि अज्ज कार्तिक मांह् दी नौमीं तिथि ऐ ते जेह्ड़ी नौमीं होंदी, एह् आमली पूजन दे रूप च मनाई जंदी। और एह्दी मान्यता एह् बी ऐ कि जेह्ड़ा पुराने दे अनुसार गल्ल एह् ऐ कि एह् जेह्ड़ा त्रेता युग हा, ओह्दा अज्ज दा दिन जेह्ड़ा ऐ, कार्तिक दी नौमीं जेह्ड़ी, ओह्दा प्रारंभ दा दिन ऐ, पैह्ला दिन होंदा। ते होर कन्नै कन्नै एह् बी दस्सी देआं कि जिसलै त्रेता युग च जिसलै भगवान कृष्ण हे, ओह् जिसलै कंस ने जेह्ड़ा बड़ा ज़्यादा अत्याचार जिसलै लोकें कीता, ते उं'दे प्रति उ'नें जाइयै ते उत्थै जनमत जेह्ड़ा अपने प्रति लोकें गी अपने आस्सै करने आस्तै एह् इक जनमत संग्रैह् चलाया, ओह् बी अज्जै दे दिन गै चलाया। ते इत्थै दिक्खो, एह् साढ़े कस्बे हीरानगर दियां जनानियां, एह् इत्थै जिन्नियां बी औरतां न, एह् इस आमली दे बूह्टे दी पूजन करा दियां, फुल्ल चाढ़ा दियां, एह् मूली चढ़ा दियां, एह् देहीं ते खिचड़ी दा भोग जेह्ड़ा एह् इत्थै आमली गी लगदा। ते एह् लोक इत्थै देहीं ते खिचड़ी चाढ़ा दे, चुन्नियां चाढ़ा दे, हार शंगार दा वस्त्र बी देआ दे, आमली माता दी पूजन करियै ते इत्थै धूप टिक्का ते बत्ती लाइयै ते इत्थै इं'दा पूजन करा दे। तुस दिक्खो कि एह् साढ़े हिंदू सनातन दे, खासकर साढ़े डोगरें दी रीति रवाज। इ'यां ते आमली पूजन पूरे हिंदुस्तान च मनाया जंदा, पर अस डोगरा संस्कृति कन्नै जुड़े दे लोक ऐं, पर साढ़ी स्हाबा कन्नै जि'यां लोक करदे न, ओह् एह् तुस दिक्खो आमला पूजन। ते इत्थै सत्संग बी चला दा ते कीर्तन बी चला दा, क्योंकि सवेरे दे जां इत्थै सारे लोक इत्थै बैठे दे न। ते एह् दिक्खेआ तुसें, हून में अपने कैमरामैन गी आखगा, इसी पैन करियै दिक्खो कि'यां चढ़ा दे न। और एह् सारा पूजन जेह्ड़ा ऐ, तुहानू दस्सेआ, एह् आमली लग्गी दी ऐ, आमली दे उप्पर फ्रूट बी लग्गे दा आमली दा, आमले लग्गे दे बड्डे बड्डे, ते खिचड़ी दा भोग लग्गा दा। में कैमरामैन गी आखगा, क्लोज करियै इक बारी एह् सारा कुछ दस्सो, जेह्ड़ा बी आमली गी जेह्ड़े अर्घ देने बास्तै जेह्ड़ा जो बी चढ़ाए दा इ'नें समान, उसी बी दस्सो। ते इद्धर इस पास्सै सत्संग बी चला दा ते कुछ मेरे कन्नै इत्थूं दियां महिलाएं बी हैन इस जगह जेह्ड़ियां आई दियां न आमली पूजन आस्तै, उं'दे कन्नै थुआढ़ी गल्लबात करवाने आं। ते केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ डोली ऐ, में हीरानगर च रैह्नी। अच्छा, ते अज्ज जेह्ड़ा एह् करा दे तुस पूजा, एह्दा केह् म्हत्तव ऐ ते कैं एह् पूजा करदे न? एह् कत्ते म्हीने च दसदे कि कताबें च लिखे दा ऐ कि इस दिन आमली पूजा करदे नौमीं गी। कल अष्टमी ही तां गौ पूजा कीती, अज्ज नौमीं ऐ ते अज्ज आमली दी पूजा कीती। ते एह्दे दसदे कि त्रेता युग दा शुरू होएआ हा, अवतार होएआ हा भगवान विष्णु, भगवान शंकर गी लक्ष्मी ने दोनें इक जगह बेहियै, एह्दे आमली दे बूह्टे थल्लै बेहियै उ'नेंगी भोजन करवाया हा। अच्छा। ते अदूं दी एह् रीत चलदी आ दी ऐ। अच्छा। ते उसी असें हून सुहागियां चाढ़ियां, उ'नेंगी तिलक लाया, संदूर लाया, मूलियां चाढ़ियां, खिचड़ी चाढ़ी, देहीं चाढ़ेआ, धूप दीप चाढ़ेआ, सारी सुहागी दा समान चाढ़ेआ। उं'दा पूजन कीता। उं'दा पूजन कीता, परदक्खनां लेइयां, कुछ झंडे चाढ़े। अच्छा, एह्दे करने कन्नै केह् तुस आखदे ओ कि साढ़ा जेह्ड़ा सनातन गी तुस अग्गें लेआ दे ओ? हां जी, हां जी। एह् इक उं'दी बी कड़ी ऐ इक। हां, सनातन धर्म जि'यां चलदा आ दा पिच्छे, अस अपने करा दे, जि'यां असें अपनी सस्सें कोलों सिक्खेआ, अच्छा। हून अस अग्गें करा ने, साढ़े बच्चे दिक्खा दे। अच्छा। तो मतलब एह् चीज करनी चाहिदी, थोह्ड़ा मता निं ते थोह्ड़ा थोह्ड़ा करना ही चाहिदा। अच्छा, अपनी परंपरा गी अग्गें बधाना। हां जी, हून असें रोटियां लेआंदी दियां, असें एह्दे थल्लै बेहियै रोटी खानी। अच्छा, रोटी बी खानी। हां, रोटी राटी खानी। और अस दिक्खेआ हून जेह्ड़ा इ'नें इत्थूं दे इक लेडीज ने सानूं एह् सनाई एह्दी पूरी डिटेल, भला केह् कि'यां कि'यां अस इसी आमली पूजन करने होन्ने। हून में ताम्मी अग्गें बी दसगा कि एह् जेह्ड़ा आमली पूजन दी लोक प्रार्थना करा दे, इत्थै परिक्रमा बी होआ दी। और अज्ज इसी एह् जेह्ड़ा खासकर एह् जेह्ड़ा हून कार्तिक म्हीना चला दा, जिस दिन देआली कोला बी पैह्लें दा चला दा, ते इस कत्ते म्हीने दी पूजा दा बड़ा बड्डा म्हत्तव ऐ साढ़े सनातन च। इस दिन, एह् जदुआं दा एह् म्हीना शुरू होए दा ऐ, केई जगह भागवत कथा शुरू होई दियां मंदरें च। दो टैम जेह्ड़ा सवेरे ते शामीं बी कीर्तन बगैरा होंदा, प्रभात फेरियां निकलदियां। और कत्ते म्हीने दी जेह्ड़ी कथा ऐ, ओह्दा बी बड़ा म्हत्तव ऐ ते उसी बी सुनेआ जंदा। और एह्दा जेह्ड़ा समापन ऐ, एह् तुलसी पूजन कन्नै होना ऐ। तुलसी, एह्दे बाद एह् पूर्णमाशी गै होना ऐ और ओह्दे बाद फिर तुलसी पूजन बी होना ऐ। फिरी उसदे बिच गै एह् तुलसी पूजन बी होना ऐ, जेह्ड़ा बाद च बेड़े परवाइयै गै ओह्दा, पूर्णमाशी गी जेल्लै बेड़े परवाइयै ओह्दा अगला, उसी समाप्ति कीती जंदी। ते एह् तुसें अज्ज गै दिक्खेआ, एह् थुआढ़े आस्तै असें इक लेआंदी अपने जेह्ड़े डोगरा संस्कृति दे तैह्त इस कार्यक्रम गी दस्सने दा इक साढ़ा मकसद हा। एह्दे कन्नै गै एह् हून तक देओ इजाजत। गुलिस्तान न्यूज़ डोगरी च अग्गें बी थुहानू होर मतियां मतियां इ'यै जेहियां खबरां दसदे रौह्गे।